भाभी। मधु? मधु, जो भगवान ने करना था वो तो कर दिया। इब जीना सीख, न्यू रो रो के कै एक दिन जीवेगी? भाभी, किस तरह जीऊँ मैं? मेरी तो दुनिया उजाड़ दी ऊपर आला ने। तू एकली आई, तेरे भाई धोरै फोन कर दिया, वो ल्यावै तन्नै। भाभी, फोन तो मन्नै नू ना करया, मेरी सासू ने मेरे धक्के मार दिए, घर तै काढ दी मैं। धक्के मार दिए? क्यों? इसा तन्नै के कर दिया जो तेरी सासू ने धक्के मार दिए? भाभी, मैं उम्मीद तै हूँ। उम्मीद तै? के कहण लाग रही है? बटेऊ ने तो जाए ने 6 महीने हो गए थे बाहर, अब मरिया ने एक महीना हो गया। किसका पाप ले रही है यो? भाभी, किसे का पाप कोनी यो, मेरा यकीन कर, यो तेरे ननदोई का ही है। किस तरह यकीन करूं? मैं तो यकीन कर लूंगी, या दुनिया किस तरह यकीन करेगी? और कड़ै काला मुंह करवाया तन्नै यो, न्यू तो बता दे। भाभी, मन्नै किते काला मुंह कोनी करवाया, मेरी बात का यकीन कर, मैं सच कहूँ, यो बालक उसे का है। तेरी सासू ने सही धक्के मारे हैं तेरे। अरे मुंह उठा के तू उरै आगी, म्हारा काला मुंह करवावेगी के? तेरे भाई की के इज्जत रहेगी गाम में? तेरा भाई तो जिंदा जी मर जाएगा, वो आवे नहीं उससे पहले लिकड़ जा तू उरे तै। भाभी, कित लिकड़ के जांगी मैं? थारे सिवा मेरा इस दुनिया में है ही कौन? तू मेरा हाथ ना लगावे, कड़े गंदा पाप ले फिरण लाग रही है। मन्नै कहूँ, चली जा उरे तै। यो पाप कोनी भाभी, एक बार मन्नै मेरे भाई तै मिलण दे, वो समझेगा मन्नै जरूर। कोई ना समझे तन्नै, ठीक है नी? समझण आले मर लिए, अर उरै रहोगी नी, तो न्यू बदनामी होगी, तड़कै सारे गाम ने बेरा पट जाएगा। भाभी, मैं एक कूण में पड़ी रहूंगी, मैं कड़े जांगी? सासू ने तो धक्के मार ए दिए, अर भाभी, मन्नै तेरे तै या उम्मीद ना थी। मेरे तै नी या उम्मीद राखिए भी ना कि मैं तन्नै उरै राख ल्यूंगी। भाभी, मैं थारे पै किम्मे कोनी मांगूंगी, थारे घर का सारा काम करूंगी, एक कूण में पड़ी रहूंगी, पर मन्नै इस घर तै ना काढे भाभी, मेरा कोई ठिकाना कोनी। तू चली जा, या बात पहले सोच, यो पाप करण तै पहले। चल, तू लिकड़ जा, और दोबारा इस घर कानी झांक ना जाइए। भाभी, एक बार मन्नै मेरे भाई तै तो मिलण दे, मैं चली जांगी फिर, एक बार मिलण दे उससे। भाभी, भाभी, खोल दे। भाभी। हे भगवान, किन कर्मां की सजा दे रहा तू मेरे तै? के गलती थी मेरी? कौन से पाप करे थे मन्नै? हे भगवान, किसे माड़े कर्म हैं म्हारे, बेरा नी के के देखणा पड़ेगा। के बात, क्यों बड़ाण लग रही है? के हो गया इसा? और वो मधु कित सै? मधु कित हो थी, काढ दी मन्नै। काढ दी? के करेगा उरा राख के उसका? तन्नै बेरा, काला मुंह करवा के आ रही है। के बोलण लाग रही है तू? किमे समझ भी जा। अक तन्नै शर्म आवै नहीं थोड़ी बहुत? बेबे है मेरी। फिर बेबे है तो मैं कद कहूँ मैं बिगानी है वा? शर्म की के, कौन सी बात है? तन्नै तो चाले कर दिए रांडे। तू नू बता, बता, सै कड़ै वा? गई, टिपा दी मन्नै। न्यू बोली। क्यों कुछ क्या है? किसका बालक ले रही है वा? न्यू तो बता दे मन्नै। बटेऊ नै मरे नै। काम करेगी? किस तरह की बात कर, तेरै शर्म कोनी आवै? बटेऊ नै मरिया नै एक महीना हो गया और बाहर जाए नै 6 महीने हो गए। तो फिर मेरी तो बाट देख ले रे। अरे बेबे सजा में राखी है मेरी माँ ने। तो बेबे बाट के देखणी होई, न्यू बता नी। मन्नै बेरा था तेरा है बच्चा, तू जाण कोन दे उसनै। मेरा ऐसा जी करे है, तन्नै जान तै मार दूं मैं। हाँ, तू मन्नै तो जान तै मार देगा, तू उसनै मार दे नी जान तै। किसका पाप ले हांडै वा? माँ नू को तू गाम नै ना सुणावे, और तन्नै तो जमा ए शर्म कोनी आंदी, छोटी है तेरे तै, बाळकां बराबर सै। फिर न्यू कह दूं के, किमे कर ले वा? ये रो रहा तेरा। चल बना तो बच्चा मर जा। मैं ले आऊंगा मेरी बेबे नै। तू ले आइए, मैं देखूंगी तन्नै। टांगड़ियां नै काट दूंगा, तन्नै तो कोनी आई शर्म। आ लौट के आजा मेरे मीत, आ लौट के आजा मेरे मीत, तुझे मेरे गीत बुलाते हैं। मेरा सूना पड़ा रे संसार, मेरा सूना पड़ा रे संसार, तुझे मेरे गीत बुलाते हैं। आ लौट के आजा मेरे मीत। बरसे गगन मेरे, बरसे नयन, देखो तरसे है मन, अब तो आजा। शीतल पवन ये लगाए अगन, ओ सजन अब तो मुखड़ा दिखा जा। तूने भली रे निभाई प्रीत, ओ तूने भली रे निभाई प्रीत, तुझे मेरे गीत बुलाते हैं। आ लौट के आजा मेरे मीत, तुझे मेरे गीत बुलाते हैं। मेरा सूना पड़ा रे संसार, मेरा सूना पड़ा रे संसार, तुझे मेरे गीत बुलाते हैं। आ लौट के आजा मेरे मीत। उरे बैठे हो, मैं घर ने बाट देखण लाग रही। बोलदे कोनी, के बात होगी, क्यों मुंह लटका रहे हो? आ गई तू? आ गई। क्यों परेशान हो रहे हो? कुछ कोनी यार, या जिंदगी भी अजीब खेल खेलै है। जिसका घर में बाण हो है, वो बाण की कदर नहीं करता, और जिसका बाण नहीं होंदी ना, उस पै पूछो बाण की कदर के हो है। आज रक्षाबंधन है स्याणी, और हर रक्षाबंधन नै या कलाई सूनी रह जा है। काश मेरै भी एक बाण होंदी, हर चीज की मौज करती इस राम नै, बस एक बाण देणी भूल गया यो। स्याणा, या बात तो है, पर आपने बेरा है ना, सब किस्मत का लेखा जोखा है। तो मेरी किस्मत में इसे कौन से पाप लिखे गए थे जिनकी सजा मन्नै मिलण लाग रही है? स्याणा, या कमी अब आपने महसूस कोनी होंदी, या कमी तो मन्ने भी महसूस होवे है। आप तो चले जाओ काम पे, सारा घर यो मन्ने खाण नै आवे है। काश मेरी भी नणद होंदी, मैं भी उसके घर नै जाऊं अर वा मेरे घर नै आवे। नणद भाभियां की आपने बेरा है नै कितनी नोक झोंक होवे है। या तो मेरे हाथ में कोनी, ना आपका हाथ में, या तो भगवान का हाथ में है। तो फिर भी स्याणी, मैं उस भगवान तै सवाल तो कर सकूं हूँ कि मेरे ती बेबे क्यां तै कोनी दी? अर जब वो बेबे दे देंदा मेरे ती, तो नू बता, मैं उसका के ख्याल कोनी राखूं? उसनै पढ़ाऊं लिखाऊं और उसका लाड प्यार करूं, उसनै ब्याहूं, और ब्याह पाछै जितने बाणे ठाणे हो ना, वे सारे निभाऊं। और अपणा जद ब्याह होया ना, जद भी वा हर वो काम करै जो अपणा भाई खातर करया करै, हर उस खुशी में शामिल होवै, हर सोण सामण करै, कितने चाह होंदे उसके। और जिस टाइम पे वा ब्याही जा ना, तो मैं भी रोऊं रे, मेरी भाण मन्नै छोड़ के जा है। और उसका बावजूद उसके जितने भी बाणे ठाणे, ब्याह शादी, सब में मैं आगे बढ़ चढ़ के भाग ल्यूं रे। मैं भी उसके घर में काम करवाऊं रे। लेकिन इस भगवान नै मेरे ती बाण दी ए कोनी। बेरा ना कौन सी गलती रहगी या कौन से पाप करे थे मन्नै पिछले जन्म में, जिसकी सजा मन्नै इस जन्म में मिलै है। फिर ठीक है स्याणी, अब भाग्य का लिखा कौन बदल सकै है? स्याणा, तम टेंशन ना करो, जो होणा था वो हो गया, अपणी किस्मत में ही कोनी थी बाण। ठीक है, और छोड़ो, ज्यादा दुखी होण की जरूरत कोनी। मन्नै खाणा बणा राखा, चलो खाणा खा लो। ना, खाणा तो कोनी खाता मैं। क्यों? एक बार उस अंकित धोरै जाके आऊँ, उसनै 10,000 रुपये लिए थे अर इब ले कोनी दिए। एक दिन का नाम लिया था और मन्नै भी किसे तरह ठा के दिए थे। उसके बार बार फोन आवैं हैं अर वो फोन भी नहीं ठांदा। मन्ने लागे घरां ए जाणा पड़ेगा। आप भी ना क्यों पंगे मोल लिया करो धक्का के। न्यू कहा करें भला, यार दोस्ती में यार ए काम आया करे, और दूसरा कोई काम कोनी आवे। चल, मैं जाके आऊँ, तू खा ले इतने खाणा। जल्दी आइयो। ले, कमी तो महसूस होवे है। मैंने उन तै तो कह दिया कि हैं, कोई नी, कोई नी। किस तरह समझाऊं, मन्ने ही बेरा है। तू रोवे ना, तेरा पापा आवेगा, आवेगा तेरा पापा। देख, उड़े तै आवेगा, आपां ने गेल लेके जावेगा। रोइए ना तू। हाँ, आवेगा पक्का। हाँ, भूख लाग गई तने? भूख लाग गई? ले, खा ले। ए रे कर्मां का फल मिल्या करे सै। या कौन बैठी भाई? अर पागलां आली हरकत करे है। बैठी होगी ना या फिर। एक बात और है सोमबीर, के हो रहा है यार, के दुख लग रहा हो? एक बार चाल के पूछणा तेरा फर्ज बणा है, अर तू अपणे फर्ज तै पीछे ना हटे। चाल पूछ ल्यां, के दुख सै बाहण ने। यार, करे तो पागलां आली हरकत सै, हाँ। बाहण, रुक, रुक, शांत हो जा। बाहण, रुक, मन्ने दुश्मन ना मानना, अपणा भाई मान। रुक जा, शांत हो जा। यो बालक मेरा है। तो तेरा ही तो सै, मैं थोड़ी खोसूं तेरे पे। अच्छा, नू बता, तू आड़े क्यां तै बैठी है? नुए बैठी थी। यो बालक मेरा है, मेरे पर ना खोसे तू इसने। हाँ, हाँ, बाहण, तेरा ही बालक सै, मैं कोनी खोसदा। एक बार उरा ने आओगी बेबे, एक बार। बेबे? हाँ, बेबे तो है। एक मिनट, आ जा। देख, डरे ना मेरे तै, मैं तेरा भाई ही मान ले तू मन्ने। भाई? सगा नहीं तो धर्म का मान ले। भाई? हाँ। अच्छा, नू बता, तू उरे क्यां तै बैठी थी? मैं गाम राम तै बचती बैठी थी। गाम आले मेरे बालक ने खोसे सै, ज्यां तै मैं इसी हालत में बैठी सूं। गाम राम अर बालक खोसे हैं, मैं समझ कोनी पाण लाग रहा। दाऊं सर समझा, बात के सै, कित की सै, कित आई सै, घर कित सै तेरा? चाल तन्ने घरां छोड़ आऊं। कोई घर कोनी भाई मेरा, कोई मेरा अपणा कोनी इस दुनिया में, बस यो ही है। अर इसे ने लोग मेरे तै खोसे हैं, मेरा कोई घर कोनी भाई। बेबे, कोई तो होगा, किसे की आंगली पकड़ के तो तन्ने चालना सीख्या होगा। जिनकी आंगली पकड़ के चालना सीख्या था, वे तो भगवान धोरे गए। कोई कोनी मेरा इस दुनिया में इसने छोड़ के। अच्छा, ठीक सै तो। अच्छा, नू बता, भूख लाग रही है, रोटी खाओगी? हाँ, लाग रही है। मन्ने 3 दिन हो गए किमे भी ना खाया, ना मेरे बालक ने, भूखा है वो भी। बाहण, तू 3 दिन की भूखी हांडे है, कड़े रोटी कोनी मिली तन्ने? किसे ने भी ना दी, सारे मेरे डले मारण लाग जा, मेरे बालक ने कोसण लाग जा। अच्छा, चल, मैं रोटी खुआऊंगा तन्ने, अपणे घरां चालां। ना, मैं कोन जाऊं कित्ते भी। बाहण, देख, मैं तेरी खातर कोनी कहंदा, जो यो बच्चा है, उसने भी तो भूख लाग रही होगी, तो उस खातर तो सोच। इसने तो लाग रही है। हाँ। कितने दिन हो गए किमे भी ना खाया है। हाँ, तो वाए तो कहूँ, मेरे गेले चाल, दोनों बाहण भाई इकट्ठे बैठ के रोटी खावांगे। बाहण भाई? तू हाँ। मन्ने ले चालेगा अपनी गेल? और कोई दिखे और तन्ने? तन्ने तो ले चालूंगा। अर ऊं भी किस्मत ने मेरे ती बाहण तो दी ए कोनी। अर यो तो शुक्रिया उस भगवान का जिसने आज मेरे ती बाहण तै मिला दिया। अर तू मन्नै भाण के रूप में मिलगी, तो घरां चालां अपणे, ओड़ै तेरे भाभी भी बाट देखदी होगी। भाभी? ना, मैं कोनी जाऊं, वा मेरै फेर धक्के मार देगी, घर तै काढ देगी मन्नै। भाभी काढ देगी? हाँ, मैं ना जाऊं। मन्नै लागै सै ये सारे दुख देवड़े तेरी भाभी के सै। अर तू टेंशन क्यां नै मानै है, या दुनियादारी सै। जिस तरह अपणा हाथ सै, इस हाथ की पांचों आंगली एक सी कोनी, उस तरह ही हर भाभी एक सी कोनी होंदी। अर तेरी भाभी तन्नै सुथरी ढाळ खुआवै प्यावैगी, तेरे लाड प्यार करैगी। अर जद लग मैं बैठ्या, मेरा घर मेरे तै पहला तेरा सै भाण। तू है ना देख, टेंशन नै छोड़ दे अर बिल्कुल शांत हो जा, ठीक सै? अर एक तो नहीं ये पागल आली हरकत ना कर बेबे, ये बाल बांध ले, न्यू कह्या करै बोल्या खुले बाल आच्छे कोनी होंदे, ठीक सै? अर तू बिल्कुल शांत हो जा, अपणे घरां चालांगे, सुथरी ढाळ बैठ के रोटी खावांगे, ओड़ै तेरी कहाणी भी सुणाइए, तेरे गेल के होया, के ना होया भाण। कहाणी तो भाई बहुत लंबी है। टाइम मेरे धोरै बहुत सै भाण। घरां बैठ के तेरी कहाणी भी सुणूंगा, तेरे दुख भी सुणूंगा, अर तेरे दुखां में मैं भी दुखी होऊंगा। अर कोशिश करूंगा तन्नै वा हर खुशी मिलै जो एक भाण नै एक भाई दे सकै है। हद तै ज्यादा कोशिश करूंगा भाण। यार देख, तू रोवै ना, देख, तू रोवै तो मन्नै भी न्यू लागै है कि मेरी भाण रोण लाग रही है। देख, मेरे भी आंखां में आंसू आ जाएंगे भाण। ना भाई। रोवै ना बस। कोनी रोऊं। तन्नै भाण कह दी, वो ही बहुत सै मेरे खातर तो। बेरा है बेबे, मन्नै जिंदगी में जद तै अपणा होश संभाल्या है ना, बस मन्नै एक ए चीज मांगी उस भगवान तै, मन्नै एक भाण मिल जा। लेकिन इस भगवान नै बेरा कोनी मेरी तकदीर में के लिख राख्या है। वा कमी भगवान नै हर समय, हर वक्त न्यू खड़ाई है। बेरा ना कौन सा जन्म का बदला लेण लाग रह्या है मेरे तै। अर आज मैं घणा खुश हूँ भाण, इस भगवान नै मेरी सुण ली, मेरे ती भगवान नै मेरी भाण दे दी। देख, मैं अपणी खुशियां जाहिर कोनी कर सकूं भाण, लेकिन बहुत ज्यादा खुश हूँ। जिंदगी में जितना खुश हो सकूं हूँ, सब तै घणा आज खुश हूँ। मेरी खुशियां का कोई ठौड़ ठिकाणा कोनी। अर तू देख, ज्यादा खड़ी ना हो, देख, दिक्कत हो जाएगी तन्नै। चल, अपणे घरां चालां, हैं? आजा, आजा भाण, आराम तै चालिए, हैं? हाँ। आजा। देख भाण, या है तेरे भाई की छोटी सी झोपड़ी, इसे में रहूं मैं तो। आजा। सुणै है के रै? बाहर आइए एक बारी। आजा, देख। आराम तै बैठिए। आ गए के? हाँ, आ गए। तम तो अंकित पै पीसे लेण गए थे, यो किसनै लिया है? अरे, उस पै पीसे भी लिया है। इस तै मिल, या है तेरी नणद। भगवान नै तो आपकै बहन ए कोनी दी, तो मेरी नणद किस तरह आ गई यहाँ? अरे पागल, भगवान नै मेरे ती माँ जाई भाण ना दी, आज रक्षाबंधन के दिन धर्म की भाण तो भेज दी। श्याणा, तमनै या भाण मान ली नै, तो मैं भी इसकी भाभी हूँ। भाभी आले सारे फर्ज निभाऊंगी, पर इसकी या हालत किस तरह हुई है? स्याणे, के तो भगवान जाणै, अर के या जाणै, इब या ही बता सकै, इसकै गेल के होया के नहीं। मैं ही पूछूं। तू नै चिंता ना करै, मैं तेरी भाभी हूँ, भाभी बेरा नै माँ समान होए करै। पर मन्नै एक बात बता, तेरी हालत किस तरह हुई? भाभी, या बहुत लंबी कहाणी है। मेरा भी एक हंसता खेलता परिवार होया करता, भाई, भाभी। मैं एक छोरे तै प्यार करया करती, मेरी लव मैरिज हुई थी। देख ले, जमा इग्नोर मार दे फोन नै तो। 5-6 घंटे मार ली, फोन नै कोनी ठावै। करड़ा काम हो गया भाई। क्या हो गया? हंस के राजी हो रही है, के बात है? इतना टाइम लगाया करै है, कितनी हाण होगी बाट देखदे नै। बेरा तो मन्नै लेट होगी, पर वो भाभी नै मार्केट का कुछ काम बता दिया था, उसते सामान दे के फेर आई हूँ। अच्छा, भाभी की ज्यादा फिक्र है, मैं कुछ नहीं तेरी खातर है, कर आई होगी तो मार्केट के काम है। कुछ क्यों कोनी, जरूरी था जब तो जल्दी जल्दी काम फिनिश करके आई हूँ। 1 घंटा हो गया मन्नै उरै बाट में खड़े नै। तेरी सारी नाराजगी दूर हो जाएगी जब मैं तेरे तै खुशखबरी दूंगी। हैं? कुछ के है? तावली बता देख, मैं खुशखबरी सुणन खातर है ना, दिन रात बेचैन रहूं हूँ। तो सुन, भाई भाभी तैयार हो गए हैं अपना ब्याह कराण खातर। अच्छा? हाँ। सच्ची? मुच्ची। अच्छा। ले भी तो, एक बात सुन ले तो। के? फिर इस खुशी के मौके पे होटल में चलांगे। होटल में? और के? बढ़िया रेस्टोरेंट में खाणा खावांगे आज। अच्छा। खुशी कोनी? खुश तो हूँ ए, थोड़ा और टाइम बिताऊंगी तेरे साथ में। थोड़ा बहुत और टाइम क्यों? तो? पूरी जिंदगी बीतेगी तो। हाँ, वो तो ब्याह के बाद की बात है ना। हाँ, ब्याह भी जल्दी कर लेंगे। तेरे भाई भाभियां की सपोर्ट जरूर चाहिए थी आपां नै, अर वा गई मिल। बस तो चालें। आजा, आज तेरी मनपसंद की सब किमे खा के आवांगे। क्या बात है, यो देख ल्यो। क्या हो गया? बाइक भी है ना, बाट देखण लाग रहा है। अर कोई ऐसी मधु आवैगी अर इसके ऊपर बैठेगी। चल, घणा ए मस्का लगाओ इसमें। चलो। चलो। ओके। हाँ भाई। बैठ। के बात, कित जा रही थी? आड़े जा रही थी। आड़े किते गई भी होगी, जगह भी होंदी होगी कोई। 2 घंटे हो गए मन्नै बाट देखदे नै। भाई, उरे गई थी बस, मेरी फ्रेंड धोरै। ए, किमे नाम भी होगा उस फ्रेंड का? बुआ भी बाट देख के चली गई तेरी। बुआ आ रही थी? हाँ। तन्नै क्याहें का ज्ञान रह बेबे? कित गई थी बता? भाई, आड़े गई थी मेरी सहेली धोरै। चाला हो गया बेबे, तू न्यू बतावै कोनी। किमे नाम भी होगा उस सहेली का, अक हम जाणदे कोनी उसनै, नाम बता दे। पूजा धोरै गई थी। सुनार का घिसू बेचै है। तन्नै के लागै, मन्नै बेरा है कोनी? मन्नै सारा बेरा है। तू के करण लाग रही है अर कड़ै चालण लाग रही। नाम बतावै अक मैं बताऊं? भाई। ए बता किमे, कौन है वो छोरा? प्रदीप नाम है भाई उसका। क्यों छोरी नै डाटण लाग रहा है? मेरै एक तो नणद है या। फिर एक सै तो इन्नै खुली छोड़ द्या के? वो ताऊ रामफल इसका तो रिश्ता देखण लाग रहा है अर या बाहर हांडण लाग रही है। बता भी सकै है, जमाना बहुत खराब सै यो। तन्नै न्यू बेरा ना तेरे भाई की कितनी इज्जत सै। न्यू बताओ, इसनै उसमें किमे दिख्या ही होगा, किमे अच्छे संस्कार होगे उसमें, जद ए पसंद करे। अर फिर के गलत कर दिया? इसनै पसंद आ रहा है नी, तो उसे गेल ब्याह कर देंगे। जरूरी आपां नै रिश्ता देखणा और? स्याणी, मैं एतराज कोनी करता। जब मन्नै किमे बेरा होगा ना, जब आप गाम आळां कै बतावांगे। अर मेरी बहुत इज्जत सै, अर मन्नै मेरी भाण घणी प्यारी लागै है, पूछणा तो पड़ेगा। अर वो कह्या करै नी स्याणा, जिसकी भाण बेटी सुखी, उसका संसार सुखी। भाई, वो छोरा सच में बहुत बढ़िया है। उसका बाबू फौज तै रिटायरमेंट ले रहा है और उसकी माँ है घर में। और सारे बढ़िया हैं भाभी, चाहो तो थम पूछताछ कर सको हो। कोई बात कोनी, तू उसकै गेल्यां खुश रहोगी नी? हाँ भाभी। ठीक है, तेरी खुशी में म्हारी खुशी है। क्यों स्याणा? राजी है ना? मैं राजी हूँ बेबे। ठीक सै तो। और मैं भी मेरी बेबे नै खुश देखणा चाहूँ हूँ, लेकिन मन्नै बेरा होणा जरूरी है बेबे। इब तो बेरा पट गया नी? हाँ, मैं खुश हूँ। ठीक सै तो भाई, थम बैठो, मैं चाय बना के ल्याऊँ। हाँ, बना ल्या। ए, थोड़ी अदरक ज्यादा गेर लिए। और मीठा भी। न्यू बताओ, इतने जोर जोर तै क्यां तै बोलो थे? या बात तो आराम तै भी पूछ सको थे। तै तो बावली हो रही है। मैं कड़ै छोरी नै धमकाऊं था? बड़े बुढ़िया न्यू कही है अक अपणा बाळक दाब के राखणा चाहिए। जो जोर तै नहीं बोलूं ना, तो या के अपणी दिल की बात बतावै। ठीक है वा स्याणा, सारी सच्चाई बता दी इसनै, कोई बात दिल में कोनी राखी। अर फिर बुराई के है? न्यू बता, आपां नै भी लव मैरिज करी थी। तो अभी तो प्यार ही इतना घणा थे। तो ये भी इतना ही प्यार करदे होगे। अर स्याणी, एक बात और देख, माँ भी मरगी पोता पोता करदी करदी। अर वा बुआ आ रही थी ना, वा न्यू कहै थी, "पोता दे दे मन्नै।" अच्छा, इतनी जल्दी भी के है? अरे पित्तरणी, 3 साल हो लिए। फिर के बात होगी, इबे छोरी जवान है घर में, इसका ब्याह करे पाछै फेर स्वांज करांगे। देख, बाळक की खुशी तो न्यारी खुशी हो है। कोई ना, तो हो जाएंगे, इबे के बूढ़े हो गए। घणा फोन में ना बड़्या रहा कर, आँख खराब हो जाएंगी। अरे फोन में कोनी, मैं तो मैसेज देखूं था पिलसण वाला। इबकै मैसेज ही कोनी आया, के बात हुई? कई बारी कोनी आया करता मैसेज भी, न्यू भी आ जाया करै पिलसण तो। तो न्यू के बेरा पाटैगा पिलसण आगी? बेरा पाड़ैए जाके नै। बेरा कोनी, मेरा तो आई गेड़ा आ लिया करता मैसेज, इबकै कोनी आया। इन बैंकां का ऐसा ही ऊंधा खाता हो है, कई बारी मैसेज दे दे, कई बारी कोनी गेरै। ये तो सही। तू के करके आई है? मैं के भैंसां का करके आई हूँ, और के करूँ थी? ना तो भैंस की खड़ रह रही, और वो बिनोले गेरे रख दे ना हो रह रे, और ना दलिया दला रखा। मेरा तो सारा ही काम खराब हो रहा है। क्यां तै खराब काम हो गया तेरा? खराब हो रहा है। सब क्यां की मौज सै घणे, बता बोले काम खराब हो गया है। बड़ी मौज करा रखी। एक तो यू मेरा ऊँ नाक कटवा दिया बवासा ल्या के तने। के ब्याह करया यू? कोई ब्याह होया यू? अरे तो और ब्याह कुकर होया करे? क्यां तै तेरा नाक कट गया? मेरी बात सुन, तेरे तै भी कही थी, अक ब्याह पाछे ले आ, बढ़िया सी पार्टी कर दे। हाँ, तू भी नाट गई, तेरा छोरा भी नाट गया, बोले ना, हमने कोनी जरूरत, हमने कोनी करनी पार्टी। तो के करां, ब्याह होया करे शुरू तै रीति रिवाजां तै, बाने रे, तेले रे, किमे तने करया ही नहीं, होगी लव मैरिज। वो टेम जा लिए पहले, आजकल जो सै भी ये चल रहे सैं, बरात जा है ना, तो भी चार आदमी लेके चुंदड़ी उढ़ा के ले आवैं हैं। ले आए। हाँ। इसा अपने हाथ कोनी टिक रहे थे, ब्याह करां धूमधाम तै। एक तो छोरा था अर उसे की रांद काट दी तने। इब के मुंह दिखाऊं मैं लुगाइयां ने, सारी मन्ने टोकै हैं आके ने। तन्ने तो है ना कांस करने तै मतलब सै, कोई ठीक ठाक भी बोल लिया कर। अर मेरी बात सुन, ठीक ठाक रहेगी ना तो टुकड़ा खा लेगी, ना तो वा बहू है ना पाछा हांडेगी टिटर करदी, रोटी भी नहीं मिलेगी तन्ने। वो तो तन्ने कोनी मिलेगी। अच्छा, मन्ने कोनी मिले। और के, उती धरण लाग रहा सिर पे। अर उती बुला छोरा ने, मैं बुलाऊं ले। प्रदीप रे, ए प्रदीप, सारा दिन भीतर पड़्या रह सै। कुयां तो काम करवा लिया करे। हाँ। अरे भाई, या कुयां तेरी ऊँघ उतरदी है कोनी के? माँ, तने के काम तो होना, वो काम दे बता। ठीक सै, फालतू की टैं टैं मत ना करे 24 घंटे। टैं टैं कोनी करदी, कुआं सारा दिन बाहर भीतर हांडे जावे, घर खाणी भी देख लिया करे। के हो गया घर में, ठीक तो सै? म्हैस का चाट रह रहा है, ना खल, ना बिनोली, ना हरिया काट के ल्यांदा तू। के मतलब है बताइयो? तो बापू ने भेज दो। अच्छा। मैं खल ल्याऊंगा। बापू, मेरी के फैक्ट्री है, फिर मैं ल्याऊंगा। अरे तो दुकान पर तै ल्या, मोटरसाइकिल ले जा, मन्ने मोटरसाइकिल चलानी आंदी, तने बेरा सै। सिर पे लिया, कह दिया थी तो बापू पे लिया। मैं मोटरसाइकिल सिखा दूंगा। हाँ। ये बुढ़ापा मोटरसाइकिल सीखूं, हैं? जब पड़ गया, जब किते गोड्डे, हाड गोड्डे फूट गए ना, ठीक भी कोनी होंगे। तो ठीक सै, तो 4000 दे दो फिर। 4000? 4000 का के ल्याओगा? खल की बोरी आओगी 1600 रुपया की, और 4000 दे दे तने। हाँ, तो के बात होगी फिर? 2000 या 2200 लगो सूट भी आओगा फिर, 100-200 तो फालतू होने चाहिए बाइक में तेल। किसा सूट ल्याओगा? मधु का है। अच्छा, काल तो इनका घर तै आई है, आज इसके सूट पड़ाण लग गया, क्यों? अरे तो के हो गया फिर? ब्याह करके ले आए सां, इब्बे नहीं पहर ओढ़ेगी तो फिर कद पहर ओढ़ेगी? स्याणा, घणी सिर पर ना धरे, चार दिन होए हैं ब्याह ने, अर या सिर में घणे खड़े कर देगी। एक बात बताऊं, अपने कौन से घणे बालक रोवे हैं, एक बहू सै एक छोरा है, न्यू बता इन्ने खातर कमांदे होवांगे। फिर एक छोरा और एक बहू है तो के जमा ए ऊंडा होगा? के ज्ञान करोगे? गाबा भी कोनी पहरण दोगे इबे। के बात भाई, गाबा के थोड़ा पड़्या है? इब कितने सूट तो ब्याह में चढ़ाए थे, अर किमे इनका घर ते भी ल्याई होगी या। अक जमा ए नांगे बुच्चे से हुए। वो 200-200 वाले परोले आड़े सिमवांदे ना, उन तै ज्यादा तो सिमाई लग जाएगी। ले, एक, दो, हाँ। तीन, ले। चार, पाँच, गड्डी त्यार ए रखै है को जमा ए। सात, आठ। ले 4000। मेरी कौन सुणै था? अरे तो गड्डी, मेरी बात सुन, बालकां खातर कमावां हां। मेरी बात सुन, 20 साल फौज में नौकरी करया, किन खातर करी सै? के बात है? एक और दे दो। ले, बस। और दे दे। नी बिगड़ा नी, तू बिगाड़ दिए इसने। मैं कित्ते कोनी तीर मारदा, ना मैं बदमाश है। क्यों समझा कोनी सकदा तू उसने? इतने इतने महंगे सूट अर ऊपरा तली के। बताऊं, घर चाल्या करे सारत तई, लुगाई तो सुई ते गेर दे, अर आदमी पे कसी ते भी कोनी पड़े। ओ काम इस घर में हो रहा है। मेरी बात सुन, तेरला टाइम कोनी, तेरला टाइम में तो पहले हम जो सै मुल्तानी ते जो सै सिर धो लिया करते, आजकल शैम्पू ते सिर धोवां हैं, वो जा लिए टाइम ही। शैम्पू ते धोवां जदे ते सिर के बाल उड़ रहे, धोले हो रहे हैं, अर मेरे इब काले पड़े हैं, देख ले, बूढ़ी हो रही सूं। रहण दे। हाँ। देख ले बाबू, आड़ै लाग रही झूठ बोलण भी ना। झूठ क्यां की बोलूं हूँ? भाई ठीक सै, इसने तो तने बेरा है, सारी टाइट राखणी। और मैं इसते समझांदा समझांदा हक लिया, अक उम्र का ख्याल कर ले और अपने बैठ के रोटी खा ले सुख तै। नो हाँ वो, एक के दो सूट सैं उसका धोरै, एक और आ जाएगा, दो तीन हो जा। ठीक सै, कोई बात कोनी भाई, ले। अरे इब्बे नहीं सिमवा के पहरेगी तो कद पहरेगी? अरे इब्बे सूट लागेंगे महंगे सूट, 200 रुपये वाले सूट तो पाछे नहीं पहर लिया करेगी। हाँ, पाँच चार ल्या दे फिर कट्ठे, तो मैं के काम चालै है। अर तने दिखे, दाऊं सरकूं, घणी ना सिर पै धरे, एक बहू है तो के हो गया फिर? अरे तो इसमें सिर पै धरण वाली कौन सी बात सै? अपने बालकां खातर सब कमाओ हैं, अच्छा खाओ और अच्छा पहरो, अपने कहीं कमी कोनी, भगवान ने सब कहीं की मौज कर राखी सै। स्याणा, या बात तेरी ठीक सै, बालकां खातर कमाए, फिर इसे भी ना कमायो, जब बर्बाद कर देवै। इब न्यू बता, 4000 मांगे और तने 4500 दे दी, वो 500 रुपया नाल बात नहीं करके आओगा उन गैल? अरे वा भी बालक सै, ये वा तन्ने मन्ने कही के, उसका किमे खाण ने मन करदा हो, किमे खाण पीण की भी चीज लिया होगा। अरे एक बात बताऊं तन्ने, तैं तो वो दुखी हो रही सै, मैं तन्ने कहूँ, इस भैंस ने बेच बाच दे, क्यां खातर इसके लोटम पीरी रही जा सै, अपना 3 किलो दूध मोल ल्यावांगे, आराम ते बैठ के खा। वा पेंशन आवे नी, वा दूध में अर घी में चली जागी। घर का खर्चा क्यां गेल काढेगा? छोरा करै है तेरा नौकरी, लग गया है? खेती का ठेका आण लाग रहा, वा कित जांगे। ठीक सै, एक बात सै, लुगाई तो करया करै इसी बात, अर यो आदमी हो के न्यू करण लाग रहा है, सोचना तो तन्नै न्यू चाहिए भी छोरा खेत में काम ते लाग नहीं रहा, खेती दोबारा करण लाग जा। पढ़े सै नै, लाग जाएगा, यो भी लागेगा, इसी बात नहीं सै। ठीक सै, ला लिए, मेरी तो तन्नै कदे सुणी ए कोनी, तेरी ए चलाणी, फिर मन्नै क्या। एक काम कर, जा मेरे खातर चाय बना ले। हाँ, चाय भी मैं, क्यों बहू नै कोनी कह सकदा? मैं ही ले आऊंगा। अच्छा, मैं कहूंगा बहू नै। मैं कहूंगा, ले बना ले आऊंगी, क्यों रोण लाग रहा है? सारे आना हुए, जिद्दी जाके। अरे। ए मधु, तैयार हो ली के बेटी, तेरी मौसी का फोन आ लिया? हाँ माँ, हो ली तैयार। हो ली? ए मेरी लाडो, के सुथरी लागे है देखी, न्यू रहा कर बण ठण के नै। ले, किते कोई टोक हो जा। जूते तो पहर ले रे बेटा, चप्पलें। हाँ, पहर लूँ मैं जूते। हाँ, तो दाऊ तैयार हो ली। और वो तेरी मौसी का सूट साट भी घाल लिया के? हाँ, घाल लिया माँ, जो जो आपने कही थी ना, सारा सामान घाल लिया। सारा घाल लिया। आंसू तो डाली चाली बेटी, याद करेंगे, कदे उड़ै भूल जावां। ना, ले चालूँ। अर वा तो बाट देखण लाग री, तेरी मौसी तो कही ए फोन आ ली उसके। माँ, मैं तो तैयार हूँ, बस आपका बेटा कोन जावै के? ना, चालैगा बेटा, वो बाहर तैयार होण लाग रहा, तैयार के होण लाग रहा, मैं भी भूल लाग जाए, तैयार होया खड़्या है। एक बार भेज दो ना, मन्नै किमे बात करनी थी। चल ठीक सै बेटा, भेजूँ मैं। के कहवै थी? ओ, मैं न्यू कहूँ थी। तन्नै जूती भी कोनी पहरी ही लगे, चाल यार। तो जूती पहरण में के टाइम लगेगा, पहर लूंगी। मैं न्यू कहूँ थी, इब तो माँ मीठी मीठी बोलै थी अर थोड़ी देर पहला छो मारी थी। एक बात हाँ, उस दीवार पे है ना, 1 घंटा पहला धूप आ रही थी, अर इब उड़ै छां आगी। वो रवैया माँ का है, ठीक है। अर घर गृहस्थी में ना छो, नरमाई, हंसी मजाक न्यू ही चाल्या करै है। जे किसे बात नै, किसे टेम नै लेके हम सीरियस बैठ जावांगे ना, तो या गाड़ी आगे कोनी चालै, ठीक है। जितनी भूलण की कोशिश करांगे ना अर घुल मिलण की कोशिश करांगे, उतना ही अच्छा रहेगा। जितना मन्नै देख बेरा है, वो मैं तेरे ती बता सकूँ हूँ। कोई तो फिर उड़ै लिया दी भी तो करनी पड़ेगी, मेरे धोरै किमे कोनी। इब न्यू बता, तू इस घर की दादी है कि बहू है? बहू हूँ। तो फिर के बात होगी? अपणे गेल बड्डी जाण लाग रही ना, उसनै बेरा है अक किस तै कितने रुपये देणे हैं, के नेक बणै है। तू तो कोनी जाणदी ना किसे नै। ठीक। मौसी मौसी नै जाणां हां, और तो कोनी ना जाण पिछाण। कोई बात कोनी है, रोटियां प्रोग्राम है, अगली नै सारे परिवार का नोता दे रख्या है, और उड़ै ना सारी तेरी बाट देखण लाग रही है। ठीक है, चलो, आऊँ मैं जूती पहर आऊँ। गद्दनी पहर आ, और वही भी लिया था ना लाल लाल बिंदु वाली, वा पहर के आइए, कदे वा पलड़ी पहर आवै। गरम पाणी धर दियो। माचिस तो ल्याणी ही भूल गई, दोबारा खड़े होना पड़ेगा। के बड़बड़ावै तू? के बड़बड़ाऊं थी, पाणी गरम धरूं थी, माचिस है ही कोनी उरे, भीतर ही रहगी वा तो। आज लग गया, कई दिन में सुधरी तू। क्यूकर? 2 महीने में चूल्हा जलाया था। थारा भी किमे ना बेरा पटै, कदे चूल्हा पे पाउण तै नाट ज्यो, कदे गैस पे पाउण तै नाट ज्यो, के करके छोड़ोगे? अरे, ये तो मौसम खराब था, ज्यादा कही थी मन्नै, अक गैस पे पो लिया कर, चूल्हे की रोटी अच्छी लागे। ठीक सै, पाणी ताता हो जाए, बता दिए, बैठा भी तन्नै भीतर। चलो, वो तो कोई ना, एक बात कहूँ थी। इब के रह गया तेरा? कई दिन हो गए मधु नै जाए नै, ल्या अर 2-4 दिन रह जाएगी। मेरा जी सा उठ रहा है, जी कोन लाग रहा उस बिना। अरे जी तो मेरा भी घणा करे। फिर के दिक्कत है? फोन मिला ली देशबिना के, अर जिब भी फोन मिलाऊं ना, उसकी सासू नाट ज्या है। क्यों नाट जे? यही तो दिन आण जाण के, बाद में कौन पूछे? छोरी आंदी जांदी सुथरी लागे करे। अरे बावली, तन्नै बेरा कोनी अपणे बालक का। वा मन्नै इतनी लगी उनके, 1 मिनट भी दूर कोनी होण देंदी उसकी सासू, प्यार ए इतना करे। मन्नै कोनी बेरा, मन्नै बहुत याद आ रही है उसकी। ल्याणी है इब तो 5-7 दिन खातर, कुकर ए करो। तो मैं भी चाहूँ हूँ अक म्हारी बालक म्हारे घर नै आवे। कितने दिन हो गए देखे नै, मेरी तो आंख तरस गई उसनै देखण खातर। फोन पर बात कर ले, बता, न्यू के होया करे? चलो, तू चिंता ना करे, मैं आज शाम नै फोन फेर करूंगा और मैं उननै भी कल मनाऊंगा। क्यों, मनाण नै के बेच राखी है? अरे इसी बात करो तम। नू कहा करे, जिसके बालक सुखी हो ना, वो स्वर्ग में बसा हो है। और अपने बालक सुखी हैं, अपना तो वह है बालक ही। फिर वा बात तो ठीक है थारी, सुखी है। और फिर घर नै आणा जाणा भी होया करे। तेरी बात जायज है, ज्यादा धक्का करूंगा ना तो उसकी सासू नाराज हो जाएगी। तन्नै बेरा इन बातां का, गृहस्थी का। ठीक है, तो शाम नै कर लियो बात, जे घाल है तो ठीक है, 1-2 दिन आ जाएगी। घाल देगी, इसी तो कोई बात कोनी, फिर मन्नै भी ज्यादा धक्का नुए कोन करया, माँ भाई छोरी का मन लाग रहा है। अर जे जमा ए नाट जे नी, तो आपां चाल आवांगे एक दिन। ना, नू तो के वा बात सै, बढ़िया सासू है, कह दूंगा। आज शाम नै मिलावां फोन। ठीक है, बैठ जो, मैं तो माचिस ल्याणा भूल गई, माचिस ल्याऊं। ये माड़े बैठे रहूंगे। ना बैठो बाहर, मैं पाणी गरम करूं। हो गया के पैक? कर दिया। ठीक है, तो मैं न्यू कहूँ, अपना ध्यान रखिए उरे, ठीक है? और माँ बाबू का भी ख्याल तन्ने रखना है। मन्ने नू बताओ, कितने दिन में उल्टे आ लोगे? एक बात बता, जिस मंजिल की बचपन ते लेके न और जब तक पढ़ाई पूरी नहीं हुई तब तक तलाश थी, और वा उम्मीद इब पूरी हुई है। उड़े पूछ तो लेण दे ठिकाणा पे, उड़े जाए पाछे बेरा पाटेगा। बाकी नू है, जो म्हारा ग्रुप का एक बंदा जा रहा है, उसने यही बात है कि मन्ने 4 महीने हो गए ना, कम से कम भी 2 महीने और लागेंगे मन्ने, मतलब 6 महीने का टाइम। इसका मतलब 6 महीने में उल्टे आओगे घरां? हाँ, तो के बात होगी? कई बार बात क्यों कोनी हुई? मैं किस तरह रहूंगी? मैं तो एक दिन भी ना रही थारे बिना। एक बात सुन, देख, नू कहा करें, इंसान है ना, एक मेले के अंदर आ रहा है, और इस मेले में ना सब अकेले हैं, कोई किसी के साथ कोन जाणिया। लेकिन नू है, आपां ने ना जिस हिसाब तै जित रहण लाग रहे हैं, उड़े मन लगाणा पड़ेगा स्याणी। ड्यूटी है, और जो पढ़ाई कर रखी है, उस पढ़ाई के बलबूते तै उसका ओहदा देख के ना नौकरी देख करनी पड़ेगी, नहीं तो उड़े अनपढ़ रह जाते तो ही ठीक थे। जे या बात सै थमने इतने दिन उड़े रहना पड़ेगा, तो फिर अपनी गैल मन्ने ले चलो ना, मैं उड़े रह लूंगी। ना ना बावली, किसी बात करण लाग रही है? जब मैं तन्ने गेल ले जाऊंगा ना, तो उरे माँ बाबू की सेवा कौन करेगा? इनका भी तो ख्याल करणिया हो। फिर मैं रहूंगी किस तरह? सेवा तो मैं कर दूंगी, नू तो सोचो एक बार। एक बात बता, ये तू नू रो के ने और मन्ने उरे तै विदा कर गया, अच्छा थोड़ी लागे, हैं? देख, ब्याह मन्ने अपनी मर्जी ते करया, ये मैं अपनी मर्जी चलाऊंगा ना, तो थोड़ा अच्छा कोना लागे। और फिर नू देख, तू नई जगह पर जाण ला रहा हूँ, उड़े किसा प्रबंध रहण सहण का मिलेगा? फिर आड़े देख लो, आड़े किते नौकरी हो, जरूरी है इतनी दूर जाना? उरे क्या की नौकरी कर सकां? 100-200 रुपये दिहाड़ी के बन सके, इससे ज्यादा कुछ कोई नहीं। और तू चाहवे है कि मैं दिहाड़ी मजदूरी करूं, 100-200 रुपये? ना। और बाकी एक बात था, आज के टाइम में तो सहूलियत हो रही है, फोना के ऊपर वीडियो में नू कान बंदा नू महसूस हो जाए कि भाई यू ठीक सै। एक तो नू कान का फोन लगा के झूठ भी बोल दे, लेकिन वीडियो कॉल में तो झूठ कोनी आ सकती, उसमें तो सच्चाई दिखेगी। और बाकी है ना, कई बार नू कह दे हैं कि कंपनी का काम खातर दिल्ली भी आना पड़ सके है, तो दिल्ली कानी चक्कर लागेगा ना, तो चाहे मन्ने ना 1 घंटा खातर आना पड़ा, मैं जरूर आऊँगा। ठीक है, ये रो मत ना। देख बाबू भी बाट देखण ला रहा है और ट्रेन का भी टाइम हो रहा है। तेरे कंध्या पे है ना पूरी घर की जिम्मेवारी है, अच्छी ढाल निभानी है, ठीक है? मोटर भी। के करण लाग रहा है? के करूं, तार लगाऊं मोटर के, टंकी भर दूंगा पानी की। टंकी पानी की भरी पड़ी है, पूछ भी लिया करो, बिना काम इन तारां के चिपड़न हो जाएगा। चल ठीक सै, ले। ठीक सै। मैं तो मखा ले ठाली सुने पानी भर दूं। हाँ। एक तो काम करे, ऊपर तो तेरी याए बोलण वाली आदत कोन जा। काम तो पूछ के कर लिया करे, सारा दिन घरां तो टेके कोनी, बस आंदे तार ठा के खड़े हो गया। चल ठीक सै, मैं नू कहूँ था, बहू ने कई दिन हो लिए, और इसने कुछ दिन खातर घर ने भेज दे, इसका भी जी लाग जाएगा। उरे एकली उदासी रही जा है, क्यों नूने छोरा गया। ना स्याणा, किसी बात करे है, बहू ने घाल दूं तो मेरा जी कोन लागे, मैं कोनी घालूं। तू किसी बात करे है, भले मैं कोनी घालूं, मेरा जी कोन लागे। के काम पड़्या इसा अपने, थोड़ा बहुत सै, वो भी करे सै। अरे वो कहा करना, छोरा घर ना हुआ तो बात दूसरी थी, थोड़े दिन जाया होगी। इसके भाई भाभी के भी कई बार फोन आ लिए, उनका भी तो जी करे है, उनने जाम राखी सै, ओड बड़ी करके ना अपने तई दी सै, तो उनका जी कोनी करता मिलण ने? स्याणा, जी तो करे, तू बात तो ठीक होवे है, फिर मैं कु करूंगी? और ना मेरे पे काम बने, मन्ने कुछ भी काम कोन करण देंदी, मेरी तो आदत छूट गई काम की। आदत ना सुधार, छूट गई आदत। बहू तो आया जाइए सुथरी लाग्या करे, आंदी जांदी। इब उरे ही बैठी रहेगी तो थोड़े दिन पाछे जो सै तो नई भूंडी लागण लग जाएगी। अगर इसने तो कोई बुलांदा है कोनी। ना स्याणा, इसी कोन बात, फिर न्यू 2-4 दिन जाया होगी फिर। 2-4 दिन नहीं, 10-15 दिन खातर घाल दे। और जो तेरे पे काम नहीं है बनदा तो कोई बात कोनी, उसने बेटी पूजा ने बुला ले, कई दिन हो गए उसने भी आई। कई दिन तो हो गए, मन्ने करया था फोन, फिर न्यू बोली, माँ बालकां के पेपर होवै हैं, अर मैं तो आऊंगी होली पाछै। ठीक सै, कोई बात कोनी, आ जाएगी बहू, जा आवेगी 5-7 दिन, ठीक सै, कह दिए। अर ले, ये ले जा कप। ले जू कप, फिर काम करवाणा पड़ेगा। कदे ठीक सै, करवा दूंगा। हांडै गली में ना हांडै जा पंचायत में, फिर यू काम नहीं होगा। ठीक सै, कोनी हांडूं। अर मैं एक बार भैंसां धोरै जाके आऊँ ना, पाणी पी आऊंगा। जा आओ। ये तो तेरी भाभी भी खुश हो जाएगी। हाँ भाई। कई दिन हो गए उसने करदी नहीं। अगर लिया मैं दोनों, लिया मैं दोनों। के करूँ, लिकड़ा ए ना जावै था। ये भी जमा ए सूख जे। अरे। भाभी राम राम। मधु, ठीक है? ठीक हूँ, तू बता। ठीक हूँ मैं भी। तन्नै देख के जमा ठीक होगी। बहुत दिन हो गए तन्नै देखी नै। आज जी सा भर गया मेरा तो। ये तो राजी होगी होगी। हाँ, राजी क्यां तै ना हो, मेरी नणद आगी। बेबे, इन्नै कटिया काट राख्या था। लिया मधु नै, लिया मधु नै। के करूँ, मेरी सासू भेजे ना थी। हाय, तू जमा ही भूल गया मन्नै। कती जी ला लिया उड़ै। याद कोनी आई तन्नै मैं? इसा होया करै घर के, याद ना आवै। तो फिर आण की कोनी सोची तन्नै? मन्नै तो सोची थी, फिर मेरी सासू का जी कोनी लाग्या, मेरे बिना ज्यां तै कोनी आई। मेरा जी कोनी लाग्या और? तेरा के है भाभी, तन्नै तो मैं मना लूंगी। बेबे, या तो बावली हो रही है। अर तन्नै बेरा है ना, छोरी ब्याह पाछै सासरे ही हो जाया करै। उनकी माननी बहुत जरूरी है। अर ये बाड़े आड़े खड़ी रही है, किमे चा पाणी प्या दे। बहुत दूर तै पैदल आए हाँ। ओहो। तो टेम्पो आला नै बहुत दूर तार दिए। क्यों? कह देंदा, 5-10 रुपये फालतू दे दे, उरे तार जे वो। जब तिजोरी में तै पीसे काढ के दे दे, तो एक मोटरसाइकिल ना ले आऊं। ठीक है, घणी बात ना बणा, चल मैं उड़ै बैठ के बात करांगा। अर वो सांप कोनी बैठ्या करे मुंडली मार के? हाँ। नू बैठी है उन पीसां के ऊपर। अरे ये के बेर सैं के? और बेर हैं, ये काचे पड़े हैं, तोड़ तो ल्याया तेरा भाई, जमा खाटे पड़े हैं, मुंह में कोनी घलदे मेरे तो। इसे का जिक्र है बेबे। के बात भाभी, खुशखबरी है के? बेरा कोनी मन्नै तो, इसे ना बेरा। चाय बना ले ये। बना के ल्याऊं तो। पाणी ल्या दे पहला। और सारे ठीक हो गए उड़ै? सारे मौज में है भाभी, तू बता बस अपनी। ओ तेरे का, 15 दिन तेरे धोरै रह गी, पाछै पूछ लिए। फेर भी पूछ लियो, बाद में ध्यान में कोनी रहवै, एक आधी बात तो पूछ लियो। थम भी कुत्ता बिल्ली जो लड़ी जाओ हो। बेबे, इसे नै प्यार बोल्या करै। चलो बढ़िया, थारा प्यार बना रहो। ठीक है, बना ले भाभी चाय। हाँ। बना लेगी, तुम भीतर चले जाओ, जाओ, भीतर चले जाओ। आजा भीतर, आजा। भाई वो प्राइवेट कंपनी में नौकरी करया करदा अर कई कई दिन में घरां आया करदा। फिर वो 6 महीना खातर चला गया अर कई दिन जब घरां नहीं आया तो मैं खुद उसतै मिलण चली गई। आप ठीक सो? मन्नै बहुत अच्छा लाग्या आप मेरे तै मिलण आए। मैं तो कई दिन की सोचण लाग रही थी, कद दिल्ली आओगे, कद मेरे तै मिलोगे। अर यो तो शुक्र है मैं पीहर आ रही थी, जे घरां होंदी ना तो वहाँ मन्नै आण कोनी दे। देख, मिलण नै जी तो मेरा भी घणा ही करै था, फिर के करां, कंपनी की कंडीशन है अर रूल के हिसाब तै चालणा पड़ेगा। अर इब भी है ना, झूठ बोल के आ रहा हूँ, उन्नै ही गाड़ी ले आया दिल्ली डिस्ट्रीब्यूटर पर तै। इसमें झूठ बोलण की के जरूरत थी? बता दे और अपने अफसर तै, अक मेरा नया नया ब्याह होया है और मैं ड्यूटी पै आ गया, तो मिल के तो आऊंगा अपनी बहू तै। आच्छी बावली बात करण लाग रही है। जे यो जिक्रा कर दूंगा ना मैं, ज्यूकर तूफान आ जाया करै ना और समुंदर में जाल बण जाया करै, यो भी कन खड़ा हो जाएगा। सारे के सारे नंगड़ सैं, एक एक बोतल बिना तो मानना ही कोनी, एक तनख्वाह लाग जाएगी पूरी। इब तू ही बता दे, उनका के बताणा चाहिए अक नहीं? फिर तो तू भी पीण लग गया होगा। मन्नै दारू थोड़ी दिखे है ना, मन्नै महफिल सजाणी। मेरे तो आँख्यां में और मेरे मन में और दिल में हर जगह तू ही वास करे है। तो मन्नै दारू बता क्यों प्यारी लगेगी? इब बस आड़े टाइम पास करेगा अक मन्नै किमे खुआ प्या के भी ल्याओगा? तू तो खाण पीण की बात करे है बावली, होटल में कमरा बुक कर राख्या सै, उड़ै चालेंगे। ना ना, मैं ना रुकूं, वार हो जाएगी। अर भाभी नै जब बेरा लग गया तो वा तो मन्नै खाए जागी। अर मैं घरां बता के भी ना रही, रात नै मैं ना रुकूं। फिर तन्नै बता के आणी थी ना, बिना बताए क्यों आई है तू? चलो कोई बात ना, न्यू कह्या करै जो समय चल्या गया हो ना, उसके ऊपर बहसबाजी और पछतावा माड़ा ही हो है। शाम नै है ना, तावले फ्री हो जावांगे और जाते वक्त मैं छोड़ जाऊंगा उड़ै। कौन सा बस में बैठ के जाणा है? हे भगवान, यो के करया तन्नै मेरी गेल? इब तो मेरे हाथां की मेहंदी भी ना उतरी थी अर तन्नै मेरा सुहाग उजाड़ दिया। क्यों करया मेरी गेल इसा? कौन से बुरे कर्म कर दिए थे मन्नै, जिनकी सजा तन्नै मेरे तै दी? मन्नै नहीं सोची थी अक मेरे गेल इसा काम हो जाएगा। खेलण खाण की उम्र में, अर देख, एक विधवा की जिंदगी जीणी पड़ेगी। मन्ने के के सपने देखे थे, सारे माटी में रुल गए। कुछ नहीं बचा मेरी जिंदगी में। श्यामा, रोए के काम चालै है? जब आप इतने रोओगे तो म्हारी हिम्मत कौन बंधावैगा? इब तो तू है जो कुछ है। माँ, अपने दुखां तै दुखी कोनी, मेरे को इस बहू का दुख कोनी देख्या जांदा। इसने के बिगाड़ा था किसी का? 6 महीने ब्याह नै होए सैं, न्यू बता। अरे इब तो पहले वो भगवान नै प्यारा हो गया, इसकी कुकर जिंदगी कटेगी? श्यामा, दुख तो मेरे पे कोनी देख्या जांदा। थोड़ी बहुत बात, तू तो बाहर लिकड़े जा, मैं 24 घंटे इसके धोरै रहूं हूँ। मैं के करूँ, न्यू बताओ। मेरे तो एक जी में आवै, या बहू नै अपनी बेटी बना के और इसका कन्यादान कर द्यां, इसकी भी जिंदगी संवर जाएगी और म्हारी आत्मा नै भी शांति मिलेगी। देखी के हो गया उसको बहू को। हे भगवान। मधु, मैं तन्नै कही थी ना बेटा, सारे दिन ना रोणा धोणा राख्या करिए, होगी ना तबीयत खराब। अरे बेटा, मन्नै दीखै सांझ नै किमे उल्टा सीधा खा लिया होगा। हाँ बेटी, डॉक्टर नै बुला द्यूं? माँ, डॉक्टर की जरूरत कोनी। अर इस दुख की घड़ी में मन्नै कहणा पड़ रहा है कि या खुशी की बात है, आप दादी बणन आले हो। हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र है। दादी। के कहण लाग रही है दादी? कड़ै काला मुंह करवा सै तन्नै। माँ, मन्नै ऐसा कोई काम ना करया। रहण दे बस, 6 महीने हो गए मेरे बेटा नै गए नै, किमे शर्म आ है तन्नै? माँ, बेशर्म। थारे बेटे का ए बालक है माँ, मैं झूठ कोनी बोलती, मैं मिली थी उससे। बस रहण दे, क्यों मेरे बेटा के मरे मरे का भी कलंक लगाण लाग रही सै? माँ, मैं झूठ कोनी बोलती, मैं सच कहूँ। क्या की सच कहवै तू? माँ, जब वो दिल्ली तै आए तो मैं मिली थी उनते। आए, म्हारे तो पहला ही दुखां का पहाड़ टूट रहा था अर तन्नै ये और कुकर्म कर दिया। कड़ै मुंह दिखाऊंगी मैं? माँ, मन्नै किमे भी गलत काम ना करया, मैं सच कहूँ हूँ। अरे, थारे बेटे का ए खून है, मैं झूठ कोनी बोलती माँ। ये तन्नै के कर दिया यू? कोई समझ में बात कोनी आण लाग रही मेरे। बेटा। के बेटा बेटा करण लाग रहा है? तन्नै न्यू बेरा है, तेरी इज्जत माटी में मिला दी, कड़ै मुंह दिखाण जोगा कोनी छोड़्या। बाबू, आप तो समझो मन्नै, मैं झूठ कोनी बोलती, थारे बेटे की निशानी है या। चुप हो जा, फालतू ना बोलै। पहली झूठ बोलणिए मर जांदे, अरे बुखार भी कोनी चढ़ता, ये कुछ शर्म कर ले। उसके मरे मरे का भी कलंक लगाण लाग रही मेरे बेटे का। बाबू, मैं कलंक कोनी लगांदी, मैं सच कहूँ बाबू, उन्हें की निशानी है या, मैं झूठ कोनी बोलती कती भी। बेटा, कलंक तो तन्नै मेरे माथे पे लगा दिया। ना बाबू। इसतै फालतू में और के कहूँ तन्नै? मन्नै इसा कोई काम कोनी करया बाबू। और इसतै बड़ा भी करणा चाहवै है के किमे? इस घर में तेरी कोई जगह कोनी और उस बहू की मन्नै कोई जरूरत कोनी जो मेरे घर की इज्जत लीलाम कर दे। चली जा उरे तै। माँ, मैं कड़ै जांगी? तू बिक जा उरे तै। माँ, मैं कड़ै जांगी? नू तो देख तू बाबू, कित जांगी मैं? मैं तन्नै कह दिया नी, चली जा। माँ, मैं झूठ कोनी बोलती बाबू, मेरी बात का यकीन करो। बेटी, तन्नै यकीन करण जोगा तो मैं छोड़्या ही कोनी। क्यां का यकीन करूँ मैं? माँ, माँ, माँ। जै इस घर में बड़गी नी, मेरे तै बुरा कोई नहीं होगा और तेरी शक्ल भी नहीं देखना चाहते। माँ, माँ। खड़ी रहो। माँ, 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 खोल दे कबाड़, मैं कड़ै जाऊँ? माँ, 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 मैं झूठ कोनी बोलती। माँ, खोल दे माँ। माँ, कड़ै जांगी? माँ। बेबे, तेरे सासू ससुर तो बड़े खराब निकले। उननै तो नरक में भी जगह नहीं मिलेगी। अर नू बता, तू तेरे भाई भाभी धोरै कोनी गई? गई थी भाई, उन धोरै भी गई थी, पर उननै भी इज्जत की दुहाई देकै घर तै काढ दी। कोई ना बेबे, यो राम जो लिख दे है ना, वो बण के हो है। अर इसके तो कठपुतली हां आपां, यो जो करना चाहवैगा, वो नाचना पड़ेगा। सही कहा भाई, नाचना पड़ेगा। अर तू टेंशन ना ले, सब ठीक हो जाएगा। एक परिवार छूट्या है तो दूसरा मिल गया। अर ऊँ भी मैं भगवान तै कोशिश करता कि मन्नै एक बेबे कोनी दी। आज राखी है, हर साल मेरी कलाई सूनी रहा करती, और उस भगवान नै तू मेरे घर में पहुँचाए के वो तोहफा दिया है कदे मन्ने सोची भी नहीं थी। क्यों सपना, मैं ठीक कहूँ हूँ ना? हाँ जी, आप बिल्कुल ठीक कहण लाग रहे हो। मन्ने मेरी ननद मिल गई। मधु, तू इस घर ने अपना समझिए, म्हारा बाद में, पहले तेरा है इब यो। भाभी। रोवे ना पागल, मन्ने रुआओगी के तू, हैं? छोरी, तू पागल सै के? अर आज राखी है, तू न्यू कर, राखी ल्या भीतर तै। खड़ी हो ले, चल। राखी बांधिए मेरे। राखी बांधिए अपने भाई के। अच्छा बेटी, मैं तो तेरा नाम ही भूल गया। नाम है माँ नैन्सी। नैन्सी? नैन्सी, कौन सी? नाम है माँ नैन्सी। पैंसी? नैन्सी। अच्छा, नैन्सी, उरे बैठ जा। अच्छा, नू बता, मेरे लाडो रानी ने के पसंद सै? के खाओगी मेरी भाणजी? मैं कुछ भी खिला दो। फिर भी चॉकलेट, बिस्कुट और किमे चीज? मन्ने चॉकलेट। अरे सोमबीर। अरे पवन, क्या हाल है? क्या हाल है, सुना? बढ़िया। अरे के बात है, कई दिनां में आया सै? अरे तने बेरा तो है, उस कंपनी में लाग रहे थे हम। हाँ। उड़े तो छुट्टी घणे घणे दिनां में मिले है। अर इब की बार छुट्टी मिलते सीधा तेरे धोरे आया। चल एक बात बता तू, ओड़े गया है तू, रुपये चोखे कमाए होंगे भाई तने? भाई, यो तो आड़े के लोगां नू ए बहम रहे है, विदेश में खर्चे भी बहुत घणे हो जावे हैं। रहण दे, मैं कोन मांगू तेरे पे, कदे देणे पड़ जाए, इस खातर नाटे सै। अरे किसी बात करे सोमबीर, तेरे तो अच्छे सै, बोल तने कितने की चाहिए हैं? या गुड़िया कौन है? या अपनी भाणजी। भाणजी? हाँ। किसी बात करे सोमबीर, तेरे कड़े बाण थी? भाई, या प्रभु की लीला है, वा कह्या कोनी करे, बोल्या कड़े छाया अर कड़े धूप। तो नू बना रही है, बेबे थी कोनी, एक धर्म की बाण बना ली भाई। अच्छा रे। हाँ, उसकी छोरी है। चलो भाई, या भी अच्छी है सुनी राम ने। और क्या यार, भाई बात सै, भोला ढोला का तो राम रुखाली हो सै। सही बात कह है भाई। और बता, चाय पानी पियोगा? पी लेंगे, घणे दिन जा बेटी, तेरी मम्मी ने कह, चाय पानी ल्याओगी। या तेरी मम्मी ने कह दी है। और सुना दे भाई, कई दिन में मिला, एक बात तो सै भाई। अरे सोमबीर, तेरे ते कहण तो लाग रहा मैं, उड़े 6-6 महीने में छुट्टी मिले है। हाँ, ठीक है भाई, ओड़े के बस चाले है, जो डेली अप डाउन हो जाएगा तो। सही कह भाई। हाँ। जी, मैं आपने जानू हूँ। मन्ने? हाँ। मन्ने किस तरह जानोगे? मैं तो आपने ना जानती। यो याद कोनी यार। हाँ, मैंने फोटो देखा था। आप प्रदीप ने जानोगे? हाँ, घर आला मेरा। आप जाणो हो उन्ने? हाँ, जानू हूँ, दोस्त है मेरा वो। दोस्त? दोस्त सै नी जी, दोस्त था। था नी जी, सै। अर था तो उसने कह्या करे, जब कोई मर जा, अर प्रदीप तो जीवे है। ना जी, वे तो बम ब्लास्ट में दुनिया ही छोड़ गए थे। वाह जी, आपने अधूरी सच्चाई सुनी है, पूरी सच्चाई का कोनी बेरा आपने। अधूरी सच्चाई? हाँ, पूरी सच्चाई या है, प्रदीप जीवे है। और रही उस बम की बात, जब वो बम विस्फोट होया ना, जब ताई तो हम बस में तै उतर लिए थे। तो फिर म्हारे ते कांटेक्ट करने की कोशिश क्यां तै ना करी? वे आए क्यां तै कोनी घरां? कांटेक्ट भाभी, बात इसी है, हमारे कागज और फोन बस में थे, वे सारे उसके गेले जल गए थे। तो फिर पाछे भी तो बता सको थे, पाछे भी तो फोन कर सको थे। तो इब कड़े है वे? प्रदीप तो मेरे घर ने है, अर इब फोन करके ही बुलाया वो मन्ने। हेलो प्रदीप, मैं तेरे धोरे लोकेशन भेजू हूँ, इस पर आ जा जल्दी ते जल्दी। तू आ तो एक बार, सरप्राइज दूंगा भाई ने, जल्दी आ। ले। देख मधु, मैं कह्या करता ना, भगवान के घरां देर है, अंधेर कोनी। आज सुन ली भगवान ने हमारी। भाई पवन, तने इतनी बड़ी खुशखबरी सुनाई है, बस मैं बता कोन सकता तने। बस ये भाज्या प्रदीप। ले, यो आ गया। तू रे? अरे ये कौन है? ये मेरे दूसरे जन्मदाता, जिनकी वजह से आज मैं जिंदा खड़ी हूँ, सांस लेने लाग रही हूँ। फिर मेरे ती तो किमे और ही सुनने ने मिला था कि मेरी मरण की खबर सुन के तो तू घर ने छोड़ के चली गई। आपने लागे है अक मन्ने या खबर मिल जाएगी, मैं छोड़ के चली जाऊंगी सब क्याहें ने? मैं छोड़ के ना आई थी, मेरे धक्के मारे गए थे। माँ ने, बाबू ने मेरी सुनाई कोनी करी। मेरे पेट में जो बालक पलण लाग रहा था, उस ते दूसरा खून बोल्या, नाजायज बोल्या, बेरा नी के के अनाप शनाप कही। अर जिस सच्चाई का बस आपने अर मन्ने बेरा था, मैं उन तै चिल्ला चिल्ला के कहती रही, अक माँ बाबू, ये आपके बेटे की निशानी है, पर मेरा यकीन कोनी है। धक्के दे के मैं घर तै बाहर कर दी। बस रो मत ना। बाकी एक बात जरूर देखी है, वक्त जब इंसान का इम्तिहान लेवे ना, एडी चोटी तक उसके सांस के अंदर कोई ताकत नहीं रहंदी। बस इस मिट्टी का पुतला में धड़कन बनी रहवै है, इससे ज्यादा कुछ नहीं। और मन्नै तेरा पता लगाण की बहुत कोशिश करी, फेर वक्त नै मंजूर कोनी था कि हमें उस टाइम पे, जिस टाइम पे तन्नै जरूरत थी मेरी, हम एक होवां। फिर भी इंसान नै न्यू कह्या करें, कदे भी हिम्मत नहीं हारनी चाहिए। अगर सांस चाले हैं, अगर उनका सच्चा प्यार है, तो वे जिंदगी में किसी न किसी मोड़ पर जरूर मिलेंगे, जरूर मिलेंगे। अपनी एक छोटी सी बेटी भी है। अच्छा, कित सै बेटी म्हारी? मन्नै तो मिला दे। भाई। चलो जी, भीतर बैठांगे, चाय पाणी भी पिवांगे अर सुथरी ढाळ बतलावां भी। बस, चाह पाणी के, सात जन्म भी थारा यो कर्ज कोनी तार सकता मैं। जो थमनै मेरा जो प्यार अर मेरी जीवन साथी उस तक नया जीवन दिया, बस यो एहसान बहुत है। इब मन्नै है ना अपने घर नै जाणा है, चाल चालांगे। किसी बात करो हो जी, बुरा टाइम था, बीत गया, अर इब अच्छा टाइम आया है अर आपां नै इस टाइम की कदर करनी चाहिए। हाँ, सही कहेंगे। चलो। चलो भीतर चलो। शर्म आई तमनै बाबू, हैं? बेटा, के बताऊं, हम सैं ना समझ कोनी पाए। न्यू बता, सिचुएशन इसी होगी, अक म्हारे तो है ना दिमाग में या बात कोनी आई, अक बहू साच भी बोल सके है। सब कह ए थी, अक जब 6 महीने तक तू आया नहीं, तो यो बालक किसका था? थारा दिमाग में ना या बात बड़ी घुस गई कि इसका पेट में नाजायज औलाद है। या सोच कित तै आई बाबू? बेटा। कुण देके गया है? म्हारे तै गलती होगी, हमनै माफ कर दे। आजा बेटा। इसका हाथ लगाण की कोई जरूरत कोन्या। या वा औलाद है जिसनै थम नाजायज कहो थे। सारी बात याद है माँ मेरे, भूली कोनी हूँ मैं। किस तरह थमनै धक्के देकर घर तै बाहर काढ दी थी। जब ना सोची थमनै, मैं कड़ै जाऊंगी, कड़ै रहूंगी। बेटा, गलती होगी, मेरी बुद्धि पे पत्थर पड़ गए थे, मैं मेरी बहू नै समझ नहीं पाई। कोई बात ना माँ, अकल पे पत्थर पड़ रहे थे ना, वो पड़े ही रहेंगे। और उसका एक आधा पत्थर नै उस अकल तै दूर करके उसके ऊपर बैठ के अपने कर्मां नै रो लिए, क्योंकि बेटा, इसी बात क्यों बोलने लग रहा है? तेरी माँ सूं मैं। के हो गया रे? ये गलती होगी तो आज बेटी। नू बता, या माँ कोन्या इसकी? बेटा, बालक जब गलती करें तो माँ बाप माफ करते हैं। एक आधी गलती माँ बाप पर भी हो जाए तो हमनै भी माफ कर दे बेटा। बाबू, नू कहा करें, गलती गलती देखी जाए, लेकिन जिस घर में औरत की इज्जत कोन्या ना, तो उस घर में मैं नहीं रुक्या करूँ। ठीक है? प्रदीप, के बोलण लग रहा बेटा तू? थामनै मुबारक। चल मधु। बेटा, प्रदीप, बेटा, तेरी माँ छोड़ के ना जा बेटा, माँ हूँ तेरी, एक गलती माफ नहीं कर सकता मेरी तू? मधु, समझा बेटा तू इसनै। तो माँ, बात सुण, घर नै स्वर्ग बणावै नारी, अर घर की इज्जत हो सै नारी, अर देव भी करें जिसकी पूजा, इसी हो है मूरत नारी। एक बात सुण ले माँ अर बाबू, भलाए थारे उम्र के हिसाब तै धोळे आ गए हो, लेकिन अकल कोनी थामनै। जिस घर में नारी की इज्जत, कदर, उसका मान सम्मान नहीं हो ना, वो घर घर नहीं, खंडर हो जाए है। ठीक, और उसमें भूतां का वास आवै है, क्योंकि लक्ष्मी नै तो आणा ही कोनी। अगर लक्ष्मी का वास होगा तो उड़ै नारी की इज्जत होगी। प्रदीप, माफ कर दे बेटा, लक्ष्मी नै ना ले जा घरां, घर तै काढ के नै। प्रदीप बेटा, ना जा छोड़ के मन्नै, तेरी माँ सूं रे। हे भगवान, के कर दिया मन्नै यो? म्हारा के हाल हो गया? तो मेरा तो यो ही कहना है, अगर नारी की हमेशा ही देखिए था, मेरा एक ही सवाल है, जिस भाण बेटी की शादी हो जाए और उनके पति बाहर रहे, तो उनसे मिलने के लिए जाओ, तो कम से कम घर में बता के जाओ, ताकि मधु जैसा हाल आपका ना हो। अर भाई, म्हारा तो ये कहना है, जिस घर में औरत की इज्जत होगी, उस घर में सुख, समृद्धि, शांति और लक्ष्मी वास करेगी। जय हरियाणा और जय भारत और जय श्री श्याम।